वसपति नीलग्रीवो विलोहितः उदयनं नमो नीलग्रीवाय सहस्राक्षाय पीडुके असोजे असमानो हन्ते व्योकरन् नमः प्रभुच्च पराता भगवो बप विचन्दनो कपटिनो विशल्यो वाणवा बभूवते तनो प्रयास्मान् विश्वतस्मया परिभुजा परिदे धर्मनो हे तिरस्मान् विनतुमिसुतः जय कुदि सवारे अस्मन्निधे हितं वा अवतुत्यदतिकगोदासाजसदे कुदे निसर्ज कल्याणां मुखाशिवो नः सुमना भव नमस्काय गाय नाथाय विष्णवे उभाभ्यां मुदते नमो बाहुभ्यां तव धन्वने मानो महन्तमुतमानो अर्वतं मानव श्रद्धमुतमानव शिरं मानो वदे वितरमोदमातरं मानः प्रियासन्मोर्गणीरे मानसो वेदनये माननाय विमानो गोकुमानो असे गुरीकः मानो प्रियानुद्रभामिनो वीरककुन्दः सतमित्वा हवामहे नमः भवाय च मयो भवाय च नमः शङ्कराय च महेश्वराय च नमः शिवाय च शिवतराय च धर्मकं निजामहे शिवधरं मां